वालेकुम। अच्छा, अॼु न्यू टॉपिक स्टार्ट कयूं था पिया जंहिंमें हिन टाइप जा क्वेश्चन ईंदा आहिनि ऐं तव्हांखे चयलु हूंदो आहे फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स जी वैल्यू मालूम कयो। ठीकु आहे। हाणे जॾहिं इन टाइप जा क्वेश्चन अचनि उहे कीअं सॉल्व कबा आहिनि। फाइंड दी वैल्यू ऑफ एक्स। हाणे तव्हांखे अलजिब्रा में मां सम्झाए आयुमि त एक्स ईंदी काॾों आहे। पहिरियों हिते असां एग्ज़ाम्पल वठूं था। मिसाल चऊं था एक्स प्लस 4 = 9। ठीकु आहे। जिथे असांखे वैल्यू जी ख़बर न हूंदी आहे उते असां एक्स ए बी सी कुझु बि रखी सघूं था। पर हाणे त एक्स जो मतिलबु आहे एक्स जी वैल्यू ख़बर न आहे। हाणे हे तव्हांखे मां एग्ज़ाम्पल ॾिनो आहे, बराबरि जा ॿई पासा बराबरि हूंदा आहिनि, हेॾो 9 आहिनि। ठीकु आहे। हिन पासे ॾांहुं असां चइनि में घणो एड कयूं, यानी एक्स जी वैल्यू घणी रखूं जो असांजो 9 बीहे, त हे ज़ाहिरी ॻाल्हि आहे आसान आहे। हर कोई चवंदो सर एक्स जी वैल्यू आहे 5। 5 + 4 बराबरि थींदो 9 जे। ठीकु आहे। इन करे एक्स जी वैल्यू घणी अची वई, 5 अची वई। पर इनखे असां चवंदा आहियूं वेरिएबल। इहो अलजिब्रा में तव्हांखे मां पढ़ायो आहियां। जेकॾहिं अलजिब्रा जो टॉपिक कंहिंजो मिस थियल आहे या न आहे पढ़ियल त उहो ॿीहर रिपीट कंदासीं। ठीकु आहे। हाणे जीअं मिसाल तव्हांखे ॿियो एग्ज़ाम्पल ॾियां थो। मां चवां थो त एक्स प्लस 8 = 17। हाणे 8 में घणा एड कयूं, इन जो मतिलबु आहे एक्स जी जॻह ते घणा रखूं त 17 बीहनि। त ज़ाहिरी ॻाल्हि आहे हे बि आसान आहे। 8 + 9 = 17। इन मतिलबु आहे एक्स जो मुल्क घणो थी वेंदो, 9 थी वेंदो। ठीकु आहे। हाणे हे त आसान हुयो, पर जेकॾहिं अञा थोरो कॉम्प्लेक्स हुजे उनखे कीअं सॉल्व कबो आहे, हे त मतिलबु असां ज़हन सां आम ज़हन सां करे सघूं पिया। हाणे इन जो तरीक़ेकार इहो हूंदो आहे, अचो पहिरियों सिखूं था पिया त इहो 9 बीहे थो या न, इनखे असल में सॉल्व कीअं कंदासीं सिस्टमेटिक वे में। हाणे छा रूल हूंदो आहे, जंहिं शइ जी वैल्यू मालूम करणी हूंदी आहे न उहो बराबरि जे हिकिड़े पासे ॾांहुं अकेलो बचाइणो पवंदो आहे। ठीकु आहे। उहो बराबरि जे हिकिड़े पासे ॾांहुं अकेलो बचाइणो पवंदो आहे, बाक़ी सभु बराबरि जे हुन पासे ॾांहुं खणी वञिणो पवंदो आहे। ॾिसो जीअं आहे मां ईअं रखंदुमि। हाणे एक्स बराबरि जे हिन पासे ॾांहुं एक्स बि आहे ऐं 8 बि आहे। ऐं 8 छा जो आहे, उहो प्लस जो आहे। असांखे रूल जी ख़बर आहे त जेका शइ ॻोल्हणी आहे उनखे सिर्फ़ु हेॾो अकेलो बचाइणो आहे, बाक़ी सभु जेके अंग हूंदा होॾे शिफ्ट कंदासीं। हाणे हे जेको 8 आहे इहो हेॾे शिफ्ट थी वेंदो, पर रूल इहो आहे, रूल यादि रखो, जेकॾहिं काई बि शइ हेॾे प्लस आहे उहा हेॾे वेंदी त उहा माइनस में थी वेंदी। ठीकु आहे। जेकॾहिं हेॾे काई शइ माइनस में आहे त उहा हेॾे वञी बराबरि जे हेॾो वञी करे छा थी वेंदी, प्लस में थी वेंदी। मिसाल जेकॾहिं हिते हूंदो -6, इहो हेॾे खणी वेंदासीं त इहो छा थी वेंदो, +6। पर उहो हेॾे पोइ वरी न आहे लिखिणो, हेॾे +6 थी वेंदो। माइनस वारी शइ प्लस थी वेंदी, प्लस वारी शइ माइनस थी वेंदी। या वरी जेकॾहिं काई शइ ज़र्ब में आहे त उहा बराबरि जे हेॾो वञी करे छा में थी वेंदी, वंड में थी वेंदी। जेकॾहिं वंड में आहे त उहा हेॾो वञी छा में थी वेंदी, ज़र्ब में थी वेंदी। हाणे अचो तव्हांखे मां सम्झायां थो। मिसाल असां चऊं था 2x = 12। ठीकु आहे। हाणे ॾिसो हे 2 ऐं x ॿई पाण में ज़र्ब में आहिनि। हाणे रूल तव्हांखे यादि हूंदो। अच्छा, पहिरियों जेको हे एग्ज़ाम्पल सॉल्व कयूं पिया इनखे ॾिसूं था पिया त हिते असां एक्स त सेम रखंदासीं, छो जो बराबरि जे हिन पासे ॾांहुं सिर्फ़ु एक्स बचाइणो आहे। जेको प्लस जो 8 हुयो उहो होॾे खणी वेंदासीं, इहो थी वेंदो -8। जेको 17 बराबरि जे हेॾो पियो हुयो उहो पंहिंजी जॻह ते पियो हूंदो, सिर्फ़ु 8 होॾे वेंदो, उहो माइनस जो थी वेंदो। रूल तव्हांखे यादि आहे, प्लस वारी शइ माइनस थी वेंदी आहे। हाणे छो जो करे हेॾो सिर्फ़ु एक्स बचियो आहे, हाणे हिन पासे ॾांहुं अंग आहिनि, इहे जोड़ कट कंदासीं। 17 तव्हां ख़बर आहे कुझु नथा सघूं, मतिलबु प्लस जो आहे, ऐं 8 माइनस जो आहे। 17 में 8 वेंदा, घणा बचंदा, 9 बचंदा। हे तव्हांजो छा आहे आंसर। ॾिसो असांजी एक्स जी वैल्यू उहे बि 9 हुई न, हे असां ऑलरेडी कढी आहियूं। एक्स + 8 = 17। हाणे उन मां असां फाइंड करे आयासीं एक्स जो वैल्यू घणो अची वियो, एक्स बराबरि घणनि जी आहे, 9 जी आहे। हाणे हे आसान हुयो, असां तॾहिं करे आयासीं। हाणे अचूं था पिया जेको हे वारो आहे 2x = 12। हाणे ॾिसो जेका शइ जोड़ वारी कट थिए पई, जेका कट वारी जोड़ थिए पई, पर जेका ज़र्ब में हूंदी उहा वंड थी वेंदी। ठीकु आहे। हाणे मिसाल वठूं था 2 ऐं x जेको आहे हिते पाण में ज़र्ब में आहे। जॾहिं बि हीअं को अंगु लिखियलु हूंदो आहे न, मिसाल 3x 4a 7y, हाणे हिन मतिलबु आहे 7 ऐं y ज़र्ब में आहिनि, 3 ऐं x पाण में छा में आहिनि, ज़र्ब में आहिनि। हाणे 2 ऐं x पाण में ज़र्ब में आहिनि, इन करे x त साॻियो रखंदासीं, छो जो हिन पासे ॾांहुं कहिड़ी कहिड़ी शइ वाधारी आहे, सिर्फ़ु 2 वाधारो आहे, ॿियो कोई बि अंगु न आहे। जीअं हिन में ॾिसो 4 बि वाधारो आहे ऐं प्लस जो 5 बि वाधारो आहे, इहे ॿई होॾे खणी वेंदासीं। पर हिते छो जो करे सिर्फ़ु 2 वाधारो आहे, इन करे 2 होॾे खणी वेंदासीं। पर पहिरियों जंहिंखे असां हथु नथा लाहियूं उहे त पहिरियों लिखंदासीं न। ॾिसो x खे हथु नथा लाहियूं, उहो बराबरि जे हिन पासे ॾांहुं पियो हूंदो। 12 खे हथु नथा लाहियूं, उहो बराबरि जे हिन पासे ॾांहुं पियो हूंदो। सिर्फ़ु जेको हे 2 ज़र्ब में हुयो इहो वंड में अची वेंदो। हाणे असां हिनखे हीअं लिखी सघूं था पिया। ठीकु आहे। हाणे x = ॿिनि खे 12 जेको आहे ॿिनि सां वंड करिणो आहे, हिन मतिलबु आहे जवाबु ईंदो 6। हे x जो वैल्यू अची वियो। ठीकु आहे। हाणे अचूं था पिया जेको असांखे हे मिलियल हुयो एग्ज़ाम्पल, हाणे हिनखे सॉल्व कयूं था पिया।
हाणे इन में असां ॾिसंदासीं 4x + 5 = 17। पहिरियों त बराबरि जे हिन पासे ॾऊं उनखे असां सर्किल करे वेंदासीं जेके जेके शयूं वाधारियूं आहिनि, जेके अंग वाधारा आहिनि। हाणे हिन में असांखे ख़बर आहे त हे 5 वाधारो आहे, ठीकु आहे, ऐं ॿियो हे 4 वाधारो आहे, ठीकु आहे। हाणे x साॻियो रखंदासीं, 17 साॻियो रखंदासीं, इहो मां हिते कयां थो, 4x + 5 = 17। हाणे छो करे असांखे x हेॾो रखिणो आहे, बाक़ी 4 ऐं 5 होॾे खणी वञिणो आहे, पर x त पंहिंजी जॻह ते पियो हूंदो न, अॻ में इहो लिखंदासीं। हेॾो जंहिंखे असां हथु नथा लाहियूं 17 उहो पंहिंजी जॻह ते पियो हूंदो। हाणे हिननि खे जेके शिफ्ट कयूं था उहे लिखंदासीं। ॾिसो बराबरि जे हेॾो 5 प्लस में हुयो, हेॾे वञी छा में थी वेंदो, माइनस में। हली मां 4 खे बि न, हिक वक़्त में हिकिड़ी शइ खे शिफ्ट कयूं था, ठीकु आहे। हली प्लस वारो होॾे खणी आयासीं, हे साॻियो हुते पियो आहे। सिर्फ़ु तव्हांजी आसानी लाइ हे 4x = हाणे हिन पासे ॾों जोड़ कट कंदासीं, 17 मां 5 विया, घणा बचंदा, 12 बचंदा, ठीकु थी वियो। हाणे असां चालाकी करे 2 अंग हुया, हिकिड़ो होॾे खणी वञी ख़तमु करे छॾियोसीं। हाणे हिन जो नंबर आहे x 4 सां ज़रब में आहे, इन करे x खे हथु न लाहियूं था, इहो त पंहिंजी जॻह ते पियो हूंदो, 12 बि पियो हूंदो। हाणे 4 जेको ज़रब में हुयो इहो वञी छा में अची वेंदो, वंड में अची वेंदो, ठीकु आहे। हाणे x = चेन जो खोड़ो 12 ते 1 चौक चौक 2 चौक 8 8 चौक 12, x जो वैल्यू घणो अची वियो, 3 अची वियो। हे असांजो छा आहे, आंसर आहे। आई होप तव्हांखे सम्झ में अची वियो हूंदो। जे सम्झ में न आयो आहे त ॿियो एग्ज़ाम्पल ॾिसो, इनशाला उन में बिल्कुलु क्लियर थी वेंदो। थैंक यू।